वालेकुम सलाम। हाँ जी मां निकतल आहियां विजिट ते माले में आयो आहियां। ॿुधाए हिन हमरा जो घणो बिल आहे? 5 लख रुपया बिल आयो आहे बिजली जो। हिन ॾे वॾो ग़रीब जा ज़ुल्म आहे यार। पोइ हिन करे मूंखे हेॾे टाइम लॻी वेंदो, विजिट ते निकतल आहियां। तूं हिन खां लख रुपयो वठि, हिनखे चओ 4 लख रुपया साहिबु जेको आहे बिल तोखे माफ़ु कयो। ठीकु आहे, लख रुपयो वठी छॾियो। मोबाइल नंबर ऐं नालो लिखीसि। ओके आहे ठीकु आहे। ग़रीब आवाम सां ज़ुल्म लागू कयो। अस्सलाम वालेकुम साहब। वालेकुम सलाम। ख़ुशि ख़ैर। साईं मां ग़रीब आहियां, मां सां वॾो ज़ुल्म आहे। 8 ॾींहं मां बिजली कटी पई आहे। 30,000 रुपयो बिल आयो आहे। मां हाणे काॾे वञा, मज़ूरी कंदो आहियां, सुबुह शाम सिलताकारी कंदो आहियां। 30,000 रुपया जो बिल अची वियो। सेटअप लॻो पियो आहे सोलर जो बि, तंहिं बि 30,000 बिल अची वियो आहे। बिल किथे आहे? किथे आहे बिल? बिल मां खणी ईंदो। खणी आ बिल। 30,000 ग़रीब माण्हू जो बिल आयो आहे भेण। बिल खणी आ साईं। हे ॾिसो, हे मां सां ज़ुल्म आहे हेॾो साईं। हे ज़ुल्म आहे साईं आवाम सां, ग़रीब आवाम सां। ॾिसो साईं, तव्हां हाणे सभु शइ मां सम्झी सघां थो तव्हांजी ॻाल्हि। मां हिकिड़ो ईमानदार ऑफिसर आहियां। तूं हाणे घर पाले या बिजली जा बिल भरे? ज़ुल्म मां सिलताकारी सुबुह शाम कयां। छा 700 ॾियारी ते छा कयां साईं? हाणे तूं हिन 30,000 महीनो बिल काॾूं भरां? रुपया 10,000 रुपया तूं ॾे, 20,000 रुपया बिल तुंहिंजो माफ़ आहे। मोबाइल नंबर हिनखे लिखाए, पंहिंजो नालो लिखाए। एॾो ज़ुल्म ग़रीब आवाम सां। साईं हे वठो 10,000 घर पालने, नालो ॿुधाए मांखे। घर पालने, बिजली जा बिल भरनि, महांगाई सां मुंहुं ॾियनि। नालो छा साईं? मक़सूद अहमद। हाणे ॻाल्हि ॿुध, तुंहिंजा 20,000 बिल माफ़ आहे। 10,000 बिल तुंहिंजो जेको हाणे असां कयोसीं येस, तोॾे मैसेज अची वेंदो, तुंहिंजो बिल बि भरिजी वेंदो। तुंहिंजा 10,000 बिल क्लियर कजो, बिल क्लियर कजो। तूं दिल जाए कर। पाड़े वारा आई ऐलान ॿुधो। सचो ऑफिसर आयो आहे असांजो। जंहिंजे बिल घणो अचे थो उहो निकिरी अचो, अधु बिल माफ़ करायो, अधु बिल भरे वञो, निकिरी अचो ॿाहिरि। अस्सलाम वालेकुम। सलाम। साईं ख़ुशि आहियो? ख़ैर दुआ अल्हम्दुलिल्लाह। असां बि दुआयूं घुरां पिया, को ईमानदार ऑफिसर अचे। असां त मरी विया आहियूं, बिजली हिकु आहे कोन। सॼो ॾींहुं लोड शेडिंग आहे। 24 कलाक में 4 कलाक बिजली हले थी, 20 कलाक लोड शेडिंग आहे। हा, तुंहिंजो मसइलो छा आहे? मेन मसइलो असांखे ॿुधाए। मुंहिंजो मेन मसइलो इहो आहे, 4 कलाकनि में बिजली छा हलंदी, उनजे बावजूद बि असांजे 20-25,000 रुपया बिल अचंदा। बिजली जी जेकी लोड शेडिंग आहे न, इहा पूरे पाकिस्तान में आहे। इहो मथों जो रूल आहे साईं। हे ॾिसो, हे ज़ुल्म आहे, कहर आहे असां सां। 15,000 बिल तो ॾे आयो आहे। 15,000 रुपया बिल आयो हिकिड़े महीने जो। एॾो ग़रीब आवाम सां ज़ुल्म आहे। ग़रीब आवाम बिल भरे, बीमारियुनि जा ख़र्च पूरा कनि, घर वारनि खे पालनि, काॾे वञे ग़रीब आवाम? सॼो ॾींहुं रेड़ी हलाईंदो आहे साईं मां। हाणे तव्हांजो मसइलो मां हल कयां थो। असांखे अलायो गंजा। हाणे रुपया 15,000 तुंहिंजो बिल आयो आहे। हा साईं। 10,000 बिल तोखे माफ़ आहे। 5,000 तूं ॾे। 5,000 अला वधाईंदी, अहिड़ा त साहिब हुजनि। बस दुआऊं खपनि असांखे। 5,000 हाणे मां ॾियां थो। 1 2 3 4 हे 5,000। वॾी महिरबानी तव्हांजी। मोबाइल नंबर लिखाए ॾे। बाबा ॾे। छा आहे न, असां ॾिसो न, ज़ुल्म आहे। मथां जा बिल ठोकींदा हथ रातो। सो मां पाण अॼु निकिरी पियो आहियां। मुंहिंजो विजिट करिणो आहे। आवाम सां जेको ज़ुल्म आहे उहो हटाइणो आहे। वॾी महिरबानी साईं। नालो पुछे? नालो बाबा नंढो फैज़ू साईं। नंढो फैज़ू। हा। हाणे तुंहिंजे मोबाइल नंबर ते जेको आहे मैसेज ईंदो, तुंहिंजो बिल पीआरजी वेंदो। ठीकु आहे साईं, वॾी महिरबानी। दुआ कयो बाबा। वॾो ज़ुल्म आहे ग़रीब आवाम सां। एॾा बिल था अचनि। साहब अंदर हली वियो बाबा, गर्मी आहे, पको बको हले थो, को थधो पाणी थी वञे। हाँ हा हलो अचो साहब, अचो वेहो बा वेहो। हिकु महांगाई, ॿियो बिजली जा बिल ग़रीब आवाम ॾे वधीक अचनि था। इहो साहब हाणे बोतल हलंदी आहे जूस। चांहि बोतल जी जेको आहे जो तकलीफ़ न कर, असां पी आया आहियूं। हाँ गर्मी आहे। ख़ैर आहे। बसि तुंहिंजो छा मसइलो छा आहे तुंहिंजो? मसइलो वॾो ज़ुल्म आहे बाबा। हिकिड़ो मिंट, फोन अची वई। हा ॻाल्हाए। हेलो, पेट्रोल पंप वारे जो 8 लख रुपया बिल आहे। पोइ हिन करे हिन खां 2 लख वठि,
6 लख रुपया बिल इन जो माफ़ आहे हा पर चओ साहिब खे दुआ कजांइ बस ओके आहे वाह साहब वाह 8 लाख बिल 6 लाख बिल माफ़ 6 लख माफ़ 2 लख हाणे वाह, वाह। ग़रीब माण्हू बाबा रोजी करे या बिल भरनि बिल्कुल साहब सही तो चए मां यकीन करे न ॾींहं में 1000 सफ़ा न त 1500 कमाईंदो आहियां घर जा ख़र्चा बीमारियूं बणियूं शादी गमी सभु भई दुकान हले थो ज़ुल्म आहे। गरीब माण्हू यकीन करे न कॾहिं लख बिल अचे कॾहिं 2 लख बिजली जो बिल कॾहिं 3 लख हाणे असां बिल भरूं या घर हलायूं साहब सचो आहे तॾहिं त बाबा हे विज़िट कयां थो ग़रीब आवाम सां जेको ज़ुल्म आहे बिजली जे बिलनि जो हिसाब पाण वेठो हाणे तुंहिंजो छा मसइलो साहब आहे हाणे मां सां इहो इंसाफ़ कर इहो बिल आयो थी 80,000 हे पियो इहो थोरो माफ़ कराए 80,000 ग़रीब दुकानदार ॾे बिजली जो बिल आहे हाणे सुन घरनि खे पालनि ज़माने साम्हूं हुजनि महांगाई साम्हूं हुजनि या बिजली जे बिलनि साम्हूं हुजनि बस साहब हाणे हाणे मां ॻाल्हि ॿुध जी बस दुआ कजांइ हिन साहब खे 80,000 में रुपया तूं 20,000 रुपया असांखे ॾे 60,000 बिल तोखे माफ़ आहे 60,000 माफ़ आहे न माफ़ आहे बिल्कुलु पोइ बिल ओके थी वेंदो बाबा तूं मोबाइल नंबर हिनखे लिखाए पंहिंजो नालो लिखाए बिल असां हुते पीआरे छॾींदासीं हा मां ॾियां थो नंबर तोखे मैसेज अची वेंदो हा हे नंबर नालो नदीम लिखेसि नदीम ऐं साहब है 20,000 हाय 20,000 हाणे ॻाल्हि ॿुध जी जीअं ई बिजली जे बिल तुंहिंजो असां पीआरींदासीं न हा ईअं ई तोखे पंहिंजी मोबाइल ते मैसेज अची वेंदो साहब हाणे हलूं था असां ओके अल्लाह से तव्हांखे सलामत रखंदो मसे को ईमानदार साहब आयो मञो मैं बस दुआ कयो ग़रीब बाबा। आवाम दुआ कयो मज़ा कयो ॿीहर हर महीने तुंहिंजे बिल जेको आहे न हा मुनासिब ईंदो वधीक ई बिल आणनि था मथां लिखी वधीक मोकिलीनि था हाणे मुनासिब तुंहिंजे बिल ईंदो हलो साहब मना 80,000 बिलो 60,000 माफ़ करें 20,000 वधे ऐं अहिड़ा ऑफिसर त हर शहर हर ज़िले में हुजनि बाबा वाह वाह अरे दा मैसेज जी मुबारक हुजे अरे मकसूद आमा तोखे 10,000 जी चती लगी अभो बापटारो मारे अल्लाह उड़ी लगे तो मैसेज अची वियो बिल वारो हैं मुबारक हुजे नदीम अॼोको ॾींहुं में तोखे 20,000 जी चती लगी वई हैं लगे तो यो बिल वारो यो नओं वापदारो अब 20,000 वेड़े अरे नंढा फैज़ू मुबारक हुजे 5,000 जी अॼु तोखे चती लगी अरे वॾो ज़ुल्म थियो पियो छा असां छोकिरा जी बाबा ट्रेंड माण्हुनि ॾे मैसेज करे छॾी मैसेज करे छॾियो पढ़ी बि विया हूं अथई हा हा बसि तार बि वॾो ज़लील पियो असांखे हाणे ॻाल्हि ॿुध बाबा माण्हू केॾा चरिया आहिनि बेवकूफ़ आहिनि ॾिस सही हा असां को वापदारा हुयासीं लको मिड़ई लालच ॾिनीसीं बिल त हाणे जेके घणा आया आहिनि उहे घटि था करायूं हा अॼु जो फराड कीअं लॻी मुंहिंजो VIP इने? बाबा हाणे अॼु हिते ॾियारी ठाहीसीं हा वरी को ॿियो नओं सोचूं था सही हा आहे हलिया